ਜਾਵਾਂ ਸਦਕੇ ਮੈਂ ਮਾਂ ਦੇ ਨਾਮੋਂ ਤੋਂ ਜਾਵਾਂ ਸਦਕੇ ਮੈਂ ਮਾਂ ਦੇ ਨਾਮੋਂ ਤੋਂ ਮਾਂ ਆਖਿਆ ਸੀਨੇ ਵਿੱਚ ਠੰਡ ਪੈਂਦੀ ਜਾਵਾਂ ਸਦਕੇ ਮੈਂ ਜੋ ਮੈਂ ਕਮੀ ਫੀਲ ਕਰਨਾ ਜੋ ਮੈਂ ਕਮੀ ਮਹਿਸੂਸ ਕਰਨਾ ਤਵੱਜੋ ਫਰਮਾਨਾ ਜਾਵਾਂ ਸਦਕੇ ਮੈਂ ਮਾਂ ਦੇ ਨਾਮੋਂ ਤੋਂ ਮਾਂ ਆਖਿਆ ਸੀਨੇ ਵਿੱਚ ਠੰਡ ਪੈਂਦੀ ਜਦੋਂ ਨਾਲ ਪਿਆਰ ਦੇ ਮਾਂ ਕਹੀਏ ਇੰਜ ਲੱਗਦਾ ਮੂੰਹ ਵਿੱਚ ਖੰਡ ਪੈਂਦੀ ਉਹ ਜਿਹੜਾ ਮਾਂ ਨੂੰ ਕਰੇ ਨਾ ਕੰਡ ਯਾਰੋ ਉਹਦੀ ਕਦੀ ਵੀ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਨੇ ਕੰਡ ਪੈਂਦੀ ਨਾ ਫਰਮਾਨ ਜਮਾਂਦਾ ਹੋਏ ਤਾਹਿਰ ਗੁਸਤਾਖ ਜਮਾਂਦਾ ਹੋਏ ਤਾਹਿਰ ਉਹਨੂੰ ਦੋਨਾਂ ਜਹਾਨਾਂ ਵਿੱਚ ਫੰਡ ਪੈਂਦੀ ਤੇ ਪਾਕ ਪੈਗੰਬਰ ਇਮਾਮ ਅਲ ਅੰਬਿਆ ਜਨਾਬੇ ਮੁਹੰਮਦ ਰਸੂਲullah सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम तशरीफ फरमा एक सिहाबी मेरे आका अलैहिस्सलाम दे कोल हाज़र होंदा कहंदा आका सोहणिया बड़ा परेशान आका सोहणिया ना दिने सकून आंदा ना रात नूं चैन मिलदा है क्यों परेशान है कहंदा आका सोहणिया इन्नी असबतु ज़ंबन अज़ीमन इन्नी असबतु ज़ंबन अज़ीमन फहली तौबतुन आका जी बड़ा परेशान है अल्लाह दी नाफरमानी कर बैठा आका जी मैं गुनाह कबीरा कर बैठा बड़ा परेशान है पता नहीं अल्लाह मुआफ फरमाएगा कि नहीं पता नहीं अल्लाह तौबा कबूल फरमाएगा कि नहीं हज़रात रात या नस्मात फरमाना अल्लाह दे पाक पैगंबर जनाबे मुहम्मद रसूलullah सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमाते ने गुनाह करके आने वाले अल्लाह दी नाफरमानी दे इर्तिकाब करने वाले अल्लाह को बख्शिश की उम्मीद लेके आने वाले तौबा दी उम्मीद रखने वाले मेरे पाक पैगंबर अलैहिस्सलाम फरमाते हैं आने वाले जरा ए दस दे तेरी मां जिंदा है कि नौजवानों आका फरमाते तेरी मां जिंदा है कि नहीं मां तेरी हयात है कि नहीं मां तेरी मौजूद है कि नहीं अखा जो आंसू आ जाते ने कहंदा आका सोहणिया मैं मां ममता को महरूम हो चुकी मां दे प्यार को मैं महरूम हो चुकी मेरी मां दुनिया तो जा चुकी है लोगों रात ना सुनिए मेरे पाक पैगंबर इमाम अल अंबिया जनाबे मुहम्मद रसूलullah सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम फरमाते हैं सुन अगर तेरी ओ मावा वाले हो आका फरमाते ने अगर तेरी मां जिंदा हुंदी मां तेरी हयात हुंदी मां तेरी मौजूद हुंदी मेरे आका दा फरमाने अजीम है तू मां नाल सिला रहमी करदा मां दी खिदमत करदा अपनी अम्मी को दुआ करवा लेंदा मेरे आका दा फरमान है सिहाबी तेरी मां तेरे वास्ते दुआ कर दी अल्लाह जिंदगी दे गुनाह माफ कर छड़दा आ मैं मुहब्बत का पैगाम देना चाहना जावा सदके मैं मां दे नामों तो जावा सदके मैं मां दे नामों तो मां आखिया सीने विच ठंड पैंदी जावा सदके मैं जो मैं कमी फील करना जो मैं कमी महसूस करना तवज्जो फरमाना जावा सदके मैं मां दे नामों तो मां आखिया सीने विच ठंड पैंदी जदों नाल प्यार दे मां कहिए इंज लगदा मुंह विच खंड पैंदी ओ जेड़ा मां नु करे ना कंड यारो ओदी कदी भी जमीन ते ने कंड पैंदी ना फरमान जमांदा होए ताहिर गुस्ताख जमांदा होए ताहिर ओन दोना जहाना विच फंड पैंदी विच दुनिया दे जे तो सुख जाना दस अमल में कर तू की लिया कर जिस हाल अंदर मां होए राजी उस हाल अंदर तू जी लिया कर उच्चा बोल मां तो बोल बैठी मां सामने लबानों सी लिया कर जदों तैनू सुकून दी लोड़ होवे पैर मां दे धो के पी लिया कर सुनी जो मैं कमी फील कर रहा लख आना बहारा विच गुलशन
زندگی دے اندر بڑے نشیب و فراد ہوندے نے، بڑیاں خوشیاں دے مقام آندے نے، بڑیاں عزتاں دے مقام ملدے نے، لیکن سنی لکھ آن بہارا وچ گلشن تے ول باغ دے مکھ پر تاونا نہیں، آواز مارنی نہیں کسے ماں وانگو، پت کہہ کے کسے گل لاونا نہیں۔ لکھ آن بہارا وچ گلشن ول باغ دے مکھ پر تاونا نہیں، آواز مارنی نہیں کسے ماں وانگو، پت کہہ کے کسے گل لاونا نہیں، جویں لاڑ لڑائے نے ماں پیاری، ایویں لاڑ کسے بھی لڑاونا نہیں، جویں لاڑ لڑائے نے ماں پیاری، ایویں لاڑ کسے لڑاونا نہیں، دل روندا رہندا تا طاہر، جان والے نے مڑ کے آونا نہیں۔ آج خدمت کر، آج میرے سونے بیرا، ماں نال وفا کر، ماں دا حیا کر، ماں دی خدمت کر۔ اور میں تو ساتھ کہنا ہونا انسان کیسا ہے، کیسا انسان ہے، کو تیرے تے کو 5 منٹ احسان کر دے، تین دوران سفر کو سیٹ دے دے، تو دے احسان ہو نہیں بھولدا، آجی فلان میرے نال نیکی کیتی ہے، فلان میرے اوکھے ویلے کم آئے ہیں، تو جن نے 30 سال تیری خدمت کی تھی وہ دے احسان دا تیرے یاد ہی کوئی نہیں۔